पानी आ गे, पानी। ओ सुपली, ओ सुपली। रपट, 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 रपट। ए गुड्डू, अरे। ओ, उसने माने लेट जाते नहीं। तो इसने तोड़बे नहीं। अउ वहाँ ले डार घल निकलही। नहीं। अभी मैं हल चलात हूँ और हमर दो ठो सफेद सफेद बैला हे। रर्र, गज गज गज, रर्र। ते देखो। तो जय जोहार संगवारी मन, स्वागत है और एक नया ब्लॉग में। संगवारी मन, बिहनिया बिहनिया जो हमन अपन बारी में निकल चुके हैं सीधा काम में। तो देखो संगवारी मन, सूर्य भी जो है अभी अभी निकलत हे और हमन टेंड़थन भाजी लगाल में पानी। ये देखो, पाइप ले आत हे। अभी करा के तो फिलहाल निकल नहीं पाइसे, अउ ओती के थोड़े थोड़े निकल गइसे। वो देखो, तो ये करा हमन टेंड़त हन। और ये देखो, हमर मूंगफली मन काफी बड़े बड़े हो गए हैं। ये फूल वूल लगिसे, मतलब अंदर रंग जो है मूंगफली के कांदा रोटात होही, मतलब छोटे छोटे तो हो गए रहिस, अब रोटात होही। अउ संगवारी मन, आप मन ला दिखात हन भाजी, जो कि हमन लगाए रहेन ते खेड़ा वाली, ये दे। लेकिन एला जो है उखाड़ नहीं पाएन, त सीधा बीज निकलत हे मेरे। ये देखो भाई, पूरा बीज है। ये एती भी पूरा बुढ़ा गिस, ज़्यादा टाइम हो गिस ना एमन ला काटेन नहीं। और एती लगे रहिस बैगन, मतलब भांटा, जो कि एकर फल मन हर एदे सर जात हे दे। ये देखो भाई, सर जात हे। और हमर बगीचा इच करा है, ये देखो आम के बगीचा, जो कि मस्त फले है। ये देखो भाई, पूरा नीचे नीचे तक ले फले है। और हवा हवा में जो है, गर्रा धुका में जो है, एमन ह गिर जात हे। तो जितना भी गिरथे, तेमन ला जो है, उठा उठी के घर ले जाके, छोल छाल के, खुइला, आमा खुइला सुखा देथन। ये पूरे जमीन में जो है, लेट लेट के फरिस हे दे। ये देखो, जमीन में भी पूरा ओकरा भी देख सकत हो, इसने है। हमर मुर्गी मन मस्त चरत हे हमर बगीचा में, देखो सुबेरे सुबेरे। आज संगवारी मन, अभी काम करना है हमन ला। ये देखो, टंगिया पकड़े हो, अभी फिलहाल हमन ला बांस कटाई करना है घर के रिपेयरिंग बर, तो वहीं अभी लगना है। तो हमर आम बारी ले बस घूम घाम के जो है धीरे धीरे जात हो। इच बारी में है बांस के पेड़, तो थोड़े से ओला कटाई करना है। आधा कल जो है काट डारे हन, तो आज कुछ काच काटना है। अभी सुबेरे सुबेरे जो है धूप नहीं हे ते टाइम, कल एकदम धूप में काटना पड़ गिस हमन ला। हाँ, ये देखो पूरा दशहरी आम है हर, इसे फलिस हे। ये देखो इतना तो ज़्यादा है नहीं, बाकी फूले ला बहुत फूले रहिस, लेकिन जो है हवा में ना पूरा जो है फूल ला जो है वो झरला दिस। और इतना फले है, काफ़ी फले है, इतना भी बहुत है। ये देखो, ये अभी दशहरी है। ओ भाई साहब, ये देखो भाई, ये देखो, ये देखो, कितना अच्छा दिखत है। वाह, लेकिन छोटे छोटे फल है, एकरा के बाढ़िस नहीं, काबर के एक ही डगाल में इतना है ना, तो एकर जो है बाढ़े के मौका नहीं मिलिस एला ज़्यादा बड़े बड़े। ये दे, एहर दूसरा आम है, ये भी दशहरी है। दशहरी आम लगभग एमे 10-12 पेड़ है, और अउ का का पेड़ है पता नहीं, लंगड़ा संगड़ा जो भी बोलथे वो पेड़ मन है। तो संगवारी मन, मैं अभी पहुँचने वाला हूँ हमर बांस काटे के अड्डा में, जो कि इच कती है। ये दे, देखो, 10-12 ठो काटल है कल, और आज देखत हन कितना काट पात हन। वैसे तो दिन भर काटन नहीं, और 2-2.5 घंटा जो है कटाई होथे। चलो, चिड़िया मन मस्त चहचहात हे सुबेरे सुबेरे। ये दे संगवारी मन, ये ला कटाई करत हन। ये देखो, कल के काटल है, ला खींचना पड़ी एला। तो बहुत जो है एंग तेंग, एंग तेंग फसल रहथे, तेला जो है बहुत मेहनत के साथ खींचना पड़थे, तब जाके निकलथे। एती ओती, एती ओती बाझिस हे ना। चलो, काम ला शुरू करत हन फिलहाल। के ठन निकलत हे, देखत हन। ओ, अकेला में तो बने नहीं। ये देखो, किसे बाझिस हे ना। बाप रे, दू झन ही खींचना पड़थे तभी निकलथे। तो भैया ला इंतजार करत हूँ, आही तो बढ़िया से खींचबो। इतना ले जो है, अउ काटत रहूँ मैं, इधर इधर के जो है, एमन ला साफ सुथरा करना पड़थे। ये तो खैंच मन इतना करथे ना, का ही बताई। बहुत मेहनत के साथ खींचना पड़थे। बाकी हर धरी अंग हे तो निकल जाथे। ये दे। ये दे। तेकर लयंग करके एती ला मैं सीधा देथों। एती छल्ली मार देथों। तो संगवारी हो, अभी मैं आ गया हूँ ब्रश करे बर, वो भी अपन बारी में। आज करी के पानी चढ़ाई हो गया है, ये देखो अभी आथे पानी भाजी में, ये देखो एमे जात हे, तो एला हो गिस ने, अब एमे जात हे, एमे अभी हो गिस ने पानी, अब एमे जात हे, ते अभी मस्त हो जाही। और हाँ, मूंगफली, ये देखो भाई, कितना अच्छा होए हे। ये टाइम पानी गिर दिस ना, तो काफ़ी अच्छा हो गिस हे। तो संगवारी हो, अभी जो है मैं खेत में आ गया हूँ, वो भी हल चलाए बर। तो देखो भाई, अभी मैं हल चलात हूँ और हमारे दो ठो सफ़ेद सफ़ेद बैला हैं, रर्र, गज गज गज, रर्र। तो ये देखो, ये देख खेत हे हमार, ए साइड मूंगफली लगिस हे, तेंगे गरुआ मन पेल रहे खोदथे खाए बर। रर्र, लाइन में कहाँ जात हे गरुआ, लाइन में नहीं जात हे, लाइन में। रर्र। और धूप भी एकदम ज़्यादा करत हे संगवारी हो, पसीना निकलत हे। रर्र। तो संगवारी मन, अभी जो है करा के जोताई कंप्लीट हो गए, जितना भी खाली जमीन रहिस। ये देखो, पहले तो मोर सियान जोतत रहिस, फिलहाल में अभी वो चाय वाय, चाय नाश्ता करे बर गिस, त मैं आगे। तो ये कंप्लीट हो गए, अब एला ढील देथों बैला मन ला। तो इसने बंधाए रथे करा हा, मतलब इस प्रकार से बांधथन हमन, तेला ढीलत हन, देखो, एला बोलथे। अब एकरा ल निकाले के लाग बैला मन के, एकर निकल गे, अब एकर निकालना पड़ी। हाँ, हाँ, चल मत देबे। एमन ढिला गे। चलो, हाँ, चलो बा, चलो, चलो, चल ना, चल, चल। हाँ, हाँ, हाँ। हाँ, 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 हाँ। ते मन ला जोड़ियाल हे दे। तो दे संगवारी मन, एला जो है निकाल के बांध दे हन। और बैला मन ला खेद देथों घर, पानी वानी पीही अभी। हाँ, हाँ, हाँ। एकर बंधा डोरा ला निकाल देथों, जोड़ियाल हे तेला। काबर कि मेड़ में चलत नहीं बने ना, दोनों कोई ला। निकल जा। चलो, चलत बन जाही। चलो, चल, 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 इतनी मत उतर। पानी पिए ले चल ना भाई, कहाँ उतरत हस? तो पसीना मन पूरा निकल गए, धूप एकदम ज़्यादा करत हे ना। चलो, ये कहाँ भागेगा? हाँ, कर। ये देखो, करखा में चढ़ गई, तो हर भाग दिस। तो संगवारी मन, अभी जो है मैं घर आ गया हूँ। ये देखो, एकर जो है आम कटाई होत हे, पैसा के मम्मी काटत हे। ये देखो भाई, पूरा कलमी आम, एकदम मीठा वाला, तेला जो है खोइला करे बर काटत हे। और एकदम बड़े बड़े रहिथे आम हर, देखो इतना लंबा लंबा, ये बिल्कुल खट्टा नहीं है, एकदम मीठा आम है। ये देखो, काफ़ी बड़े बड़े रहिस, और देखो अभी छोटे छोटे बाकी है। और आंगन में कितना सुखाल है, देखो। ये ले, आधा उठा भी लेहन, आधा सुखत भी है। और अभी जो है फिर से हमन तोड़े जाबो आम, तो अभी दिखाबो कितना खेतन के आम ला जाबो तोड़े बर। चलो, फिलहाल एला सुखा देथन धूप में, फिर चलबो। ये देखो, नहीं सुखाही ओकरा। ये दे, खोइला करथन ना, खोइला बेचबो तहाँ 80-100 रुपये किलो रथे, 60, 70, 80 जो भी चलथे। तो संगवारी मन, हमन निकल गए ने आम तोड़े बर। ये देखो, प्रिसा, कुनुमी और दीपेश। चढ़बे बे ते आम पेड़, सकबे बड़े ला, हैं? प्रिसा भी आत हे। प्रिसा बर छोटे वाला वो भी पकड़ल हे, ये दे। ओहू ला धर। ए, छोटे वाला प्रिसा बोहाई में। त बड़े डांग लागे। हाँ, ए बड़े वाला डांग धरत हन दे, हिलाए बर। तो संगवारी मन, हमन जो है हमर आम पेड़ करा पहुँचने वाला हन। ये देखो, ये खेत में जो है पूरा बड़े बड़े ढेला है। भाई पहुँच गिस ने, डांग लगाइस ने, वो देखो। अउ ऊपर में दे आमा, वही मन ला जो है झरलाना है अभी। गिर डारिस ने दो चार ठो दे। अरे भैया, डांग संभाला नहीं जा रहा है, हैं? डांग संभाल नहीं पा रहा है तू तो। प्रिसा, धीरे धीरे आ, बहुत ढेला मन है। ये देखो, आम मन हे दे, जबर हे, तेला जो हिलाना है ही चढ़ के। देखत हन कितना होथे, हैं? वो तो है। का जबर हे। ये पाका ना रे। ये जो देखत रहे लाए। सारा ला पाका कहत हे। तो चलो, अपन भार वार ला मढ़ाई के करा। पेड़ में चढ़ा जाए सीधा। हाँ, वो देमता चांटी मन बहुत ज्यादा है। अच्छा, अभी अभी लाल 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 चांटी। ये देखो, ये चांटी मन बड़ चापथे, ये मन। तो पूरा आम पेड़ में है। ये तो डगर बना के चढ़थे एती। हाँ, तो इतना बड़े पेड़ ला चढ़ना है और डांग में हिलाना है। तो संगवारी मन, अभी जो है पेड़ ले उतर चुके ना मैं, और जितना भी गिरा रहे ना, तेमन ला प्रिसा के मम्मी मन, प्रिसा मन ले लुआ के चल दिन ना। और मोर सियान भी आ रहिस, वो भी एक भार ले गिस ना, ये वाला भार में। तो ये देखो, अब इतना छरकाए हों, ये आधा बिन राखिन हे मोर बर। तो ये दे में जो है फुल भरवात हों मैं, तो मैं भी निकलहूँ। प्रिसा मन ओती रेंग दिन ना, ओते ओ कती। चलो फटाफट में भरवात हों मैं। इतना चाबिन है ना, इतना चाबिन है लाल वाल चांटी मन, काहे बताई, पूरा लाल कर देत रहिन। तो संगवारी मन, दोनों में जो है फुल भर दे हन मैं, और आधा बाकी है। वो देखो, एक ठो डग्गा है, लानल है, छोटे से टब, तेमे जो है एक डग्गा हो जाही सब ला बिने ले। तो घर के मन आही फिर से, तो मैं फिलहाल चलत हूँ लेके घर। अरे चांटी मन दे हच है रे, ये देखो आम मन, लागत है हमर घर में जाही मन। चलो उठा लेत हूँ मैं। तो ये देखो संगवारी मन, इतना आम लाए हन हमन, और एक भार बाहर हे जो कि धोए ला में रखे हन। ये देखो पूरा एक चटनी, और इतना बड़े बड़े, ये देखो भाई। और अभी बगीचा के ला तोड़ाई होत हे फिर से। ये बगीचा के ला तोड़ाई होत हे। ये देखो, सब ला जो है तोड़बो अभी। ढेंटी तोड़, नहीं, ढेंटी तोड़ना फर गए। ये जे रोट फर ला, और छोटे फर ला। छोटे ला छोड़ दो। छोटे ला छोड़ दो। ये दे। ये जितने ढेंटी एला आमा ला साफ करो। हाँ यार, एक बेर टूट जाए। साफा करेंगे नहीं। हाँ यार, सफाई में। ओ, उसने माने लड़ जाते नहीं। हाँ, हाँ। तो इसने तोड़बे नहीं। नहीं। अउ वहाँ ले डार घल निकलही। नहीं। कहाँ जाबे इसे करे तो। ऊपर अलगा में। अब हाँसत रह। हाँ, आमा बेचत हों। हाँ, बा, आमा बेच। मजा लेत रह। चला, बेच तो आया था। खींचो, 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 खींचो। आई? ठीक है? हाँ। ये आवाज तो संगवारी मन, हमन लोग जो है आम टोरा टोरा जो है बहुत टाइम हो गए और फिलहाल अभी धूप करत रहिस त हमन जो है साथ रहेन दोपहर के और अभी जो है 4-5 बज गिस ना। अरे देखो भाई, पूरा बादल करिया करिया ढाप दिस ने, पानी गिरे के संभावना। हाँ बोल, यही तिहाँ झोंकात रहेन हमन आमा ला, डांग में तोड़त रहिस भैया। तो सब पेड़ तरी, सब पेड़ तरी नहीं, फिलहाल दसरी आम तरी तरी जो है गिराल है, छरकाल है, पानी आ गई, पानी गिरा, भागो प्रिसा, भाग भाग। ये देखो पानी स्टार्ट। तो घर में जात हन अभी। अरे आमा खोई लावन हे बे, कूदो कूदो आमा। पानी आ गई, पानी। और सुपली या सुपली। रपट, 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 रपट। ए गुड्डू, अरे। रपट, रपट, फटाफट। यार, काम रहते। ए, दीपक। रपटो, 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 रपटो। पानी ला छेंकना पड़ही। पानी आ गिस अचानक। ए दे। उठा, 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 नाचत हे तो मजा लेत। आ, एक ही ठा सूप लिए। तो संगवारी मन, सब आमा ला जो है हमन उठा डारेन और काफी मोटा मोटा पानी गिरत हे। ये देखो, इतना मोटा मोटा दिखत हे गिरे। और हाँ, फूल हर का ही लगत हे, वाह, गजब दिखत हे। प्रीशा तो एकदम नाचत हे। ए, मत उड़ाल, मत उड़ाल। ये देखो भाई साहब, कितना अच्छा बादल भी तगड़ा दिखत हे। ए, सिनेमैटिक शूट करबो कैसे? तो संगवारी, अभी जो है पानी छोड़ दिस हे और हमन जो है आम मन ला बिने बर आत हन, जितना भी तोड़ल हे ते मन ला, प्रीशा के मम्मी संग में, और लानत हन बाहर। ये देखो, ये देखो भाई, ये आम मन ला उठा के ले जाना है। कहाँ भरवा ले? एमन ला तो भर ले। तो ये देखो, हल्का हल्का पानी पड़ी गिस, थोड़े थोड़े गिरिस, पूरा भपका मारत हे जमीन में, गरम गरम हवा। मैं उठात। दशहरी आम। तो ये देखो, एक छटनी और ओकरा एक भार और भी है, और ना जाने कितना छटनी और कितना भार होही। अब प्रीशा रोत हे ती। का है प्रीशा? का है? ये देखो। कौन डर वैसना नहीं, पिटबो ला, पिटबो ला। यार मैं पिटबो, मैं पिटबो, चुप। ये पिटबो ने, गेड़ा में। ये दे मैं धरते हैं, आमा धरे में। पूरा अचार बना हुआ है, आज ये नींबू तो ये देखो सामान में थोड़ा इतना हो गए। ये देखो, प्रीशा भी उठा के लाना। घूमे जाओ बस्ती में। खाता है पैसा ला भी, खाता है तो जिंदा। ये देखो। ये इलाका में आही तेला, वही तो फोटो खींच के ले गए हैं। एहोला उछला तो एहोला। ओ, देखा ले। बुझल नहीं होला। ओला काम भूला जाए। पैसा काट के एकर खाता में कर दे। बुझल, बुझल। 1 किलो होही अमृत है? 2 कुंटल। 2 कुंटल। तो संगवारी मन, अभी जो है पानी फिर से बड़े वाला पानी आही जैसे लागत है। ये देखो, काबर कि पूरा जो है बादल हर अउ काला काला आत है। तो संगवारी मन, आज बर इतना ही। वीडियो अच्छा लगे रही तो लाइक करियो, चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर लिहो। तो मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक बर बाय।